नाज़रीन तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त दोहल ऐं शरनाए अॼु बि सिंधी सक़ाफ़त जो ख़ूबसूरत अहनाण बणियल आहे। कुझु मङणहार घराणा अबनि ॾाॾनि खां वठी हिन फ़न वसीले शादियुनि मुरादियुनि में वञी मशहूरु धुननि वसीले वाजो कनि था। तफ़सील ॾिसूं था एडी कुंबर जी रिपोर्ट में। सिंध सुरई साज़ जी सरज़मीन आहे। सुर इन सरज़मीन जे माण्हुनि जे गलनि मां ईअं फुटी निकिरंदा आहिनि जीअं ॿरंदड़ दिलनि मां उधमा उभरंदा आहिनि। सुरई साज़ में अहम हैसियत रखंदड़ शरनाए ऐं दोहल जो धनको सिंध जा मङणार अॼु बि ज़िंदा रखियो अचनि। सिंध जे ॻोठाणे माहौल में कुझु ॾहाका अॻु मङणारनि खे हिकु मख़सूस अहमियत हासिलु हुई। हू शादियुनि मुरादियुनि में ॻाईंदा वॼाईंदा ऐं दिलि घुरियो दान हासिलु कंदा हुआ। संदनि घरनि में नंढनि ॿारनि खे अबाणे पेशे में तरबियत नंढपण में ॾिनी वेंदी हुई। हिन वक़्तु बि दोल शरनाए सुरंदो ऐं ॻाइण वॼाइण जा सभु ढंग खेनि मुंड में ई सेखारिया वञनि था त जीअं हू वॾा थी पंहिंजे अबाणे पेशे खे जारी रखी सघनि। सांगड़ ज़िले जे ॻोठ मिस्री लिस्काणी लॻ पेरूमल में आबाद हिन फ़न सां तालुक़ रखंदड़ मङणार फ़क़ीरनि बि शरनाए जे वाॼे जे हवाले सां सिंध में मशहूरु मञिया वञनि था। खेनि शादियुनि काजनि जे प्रोग्रामनि में चार चंड लॻाइण लाइ जॾहिं मोर थो टिले राणा वॼाईंदा आहिनि त ख़ुशियुनि भरे काज में शरीक झुमरियूं हणण ते मजबूर थियो वञनि। सिंध जे हिन क़दीमी सक़ाफ़ती विरसे खे पज़ीराई न मिलण करे हाणे असां वटि क़दीम दौर वारो वाॼो ख़तमु थींदो पियो वञे। असां पुराणा फ़नकार मुंहिंजी 45 जे या 48 सालनि जे लॻभॻि हिन फ़न सां गुज़री आहे। अबे ॾाॾे खां वठी जीअं थोरा सा लाइक़ु थियाऊं त बाबा वारनि ॾाॾे वारनि सेखारणु शुरू कयो ऐं प्रोग्राम बि कया अथऊं सुठा सुठा सिंध जा। असांखे नज़रअंदाज़ जाम का बि कयो वियो आहे। सिंध हुकूमत असांजी का बि सार कान लधी आहे। मशहूरु से कई सिंधी धुनूं आहिनि जीअं संदो केरु मयार न वो यार सिंधड़ीअ तां सिर केरु न ॾींदो। हिकिड़ो इहो मशहूरु कलाम असांखां अञा तोणी बि पुछंदा आहिनि। या सुहिणा माण्हू ॿिया बाज़ार सिंधी माण्हू पधरो लखनि में। हीअ सक़ाफ़त आहे सिंध जी। के बि क़ौमूं अहिड़ियूं आहिनि जो जेसिताणी फ़क़ीर नथो रसे एसिताणी घोट खे ॿाहिरि नथा कढनि। सिंध जी सक़ाफ़त आहे, अबाणो फ़न आहे, उहो असांजा वॾा गुज़ारे विया, असां कंदा अचूं। असांजी सिंध जी सक़ाफ़त आहे ऐं सिंधी माण्हू असांखे अञा ताईं चाहिनि था। सिंध जा गाना जेके आहिनि से बेस्ट तरीक़े सां सुठे तरीक़े सां असांजा ॿुधनि बि था। सिंध जो मङणार अॼु बि सिंधी मूसीक़ी खे सिंध जे ॿाराड़ी जे माहौल में ज़िंदा रखियो अचे। एडी कुंबर, आवाज़ TV, सांगड़।